सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। अम्फान तूफान से भारी तबाही होलक हे। हजारों मकान, पेड़, बिजली के खंभा गिर पड़लन हे। केतने जगह पर बिजली, मोबाइल आउ पेयजल सेवा ठप हो गेलक हे। अब ले 72 अदमी के मरे के खबर हे। कोलकाता हवाई अड्डा एकदम से झील में तब्दील हो गेल। उहाँ के रेलवे यार्ड में भी पानी घुस गेलक। आज प्रधानमंत्री नरेंद्र मोदी तूफान प्रभावित इलाका के कर सकऽ हथन हवाई सर्वे। कल उड़ीसा के मुख्यमंत्री हवाई सर्वे करके प्रभावित इलाका के लेलन जायजा। पूर्वोत्तर राज्य असम, अरुणाचल, मेघालय में भारी बारिश के संभावना है। कहूं-कहूं तो पानी बरस भी रहा है। अपन देश में कोरोना मरीज के संख्या 1,15,800 तक पहुंच गया। अब ले 3,519 आदमी के जहां कोरोना से मौत होलक है, वहां 47,053 आदमी ई बीमारी से ठीक भी होलन है। अपन बिहार में कोरोना मरीज के ग्राफ तेजी से बढ़ रहा है। अब ले राज्य में 1,987 गो कोरोना के मरीज पावल गलन है। अब ले यहाँ 10 आदमी के कोरोना से मौत होलक है त 593 आदमी ठीक भी होलन है। एगो आंकड़ा के मुताबिक अपन राज्य में कोरोना प्रभावित 50% लोग प्रवासी मजदूर हथन। 1 जून से चले वाला रेल के बुकिंग कल से जारी हो गया। आज से चुनिंदा रेलवे स्टेशन के काउंटर से भी टिकट भेटाए। हवाई सेवा शुरू करे लेल देश के 61 गो एयरपोर्ट पर चल रहा है तैयारी। आज सोनिया गांधी विपक्षी नेता सभे साथे वीडियो कॉन्फ्रेंसिंग के जरिए कोरोना पर बातचीत करतन। अयोध्या में राम मंदिर निर्माण के दरमियान निकलल है मंदिर से जुड़ल कितने अवशेष। सीबीएसई के परीक्षा अपन अपन स्कूले में ले जाए। बालाजी मंदिर में 1.97 करोड़ के चढ़ावा ऑनलाइन अयलक है। लुधियाना में शराब दुकान के सामने दूध दुकान सड़क पर खोल के लोग कैलन एकर विरोध। श्रमिक स्पेशल ट्रेन रद्द होवे से पालघर में हजारों मजदूर कैलन हंगामा। झारखंड के राजधानी रांची में 1 जून से खोलल जा सका है स्कूल। जम्मू कश्मीर में शहीद परिवार सभे के बीच ईद से पहले बांटल गए सामान। दौसा राजस्थान जहां टिड्डी हमला करके सभे फसल चट कर गेलन, अब ये सब टिड्डी हरियाणा और उत्तर प्रदेश के तरफ बढ़ गलन है। अपन देश के एगो cigarette company corona virus vaccine तैयार करे के दावा कर रहा है। अमेरिका में 3 दिन के राष्ट्रीय शोक के घोषणा कैल गेलक है। ये दरमियान अमेरिका के झंडा झुकल रहा। अमेरिका में लॉकडाउन के विरोध में लोग राष्ट्रपति भवन के सामने बाल कटवालन। पाकिस्तानी प्रधानमंत्री इमरान खान झूठो राग अलाप रहलन है कि भारत कभियो पाकिस्तान पर सशस्त्र हमला कर सका है। न्यूजीलैंड में हफ्ता में 4 दिन काम करे के फैसला करल गेल है। अंटार्कटिका के विशाल बर्फ क्षेत्र में शैवाल उगे से वैज्ञानिक सभे एकदम से हैरान हथन। पाकिस्तानी साइट पर पीओके भारत के अंग दिखावल गए है। गया हवाई अड्डा पर 24 तारीख के मस्कट से, 25 तारीख के दोहा से और 26 तारीख के बिश्केक से अयतन बिहारी आउ झारखंड के प्रवासी लोग। मोहनपुर स्थित डॉक्टर राम प्यारे सिंह उच्च विद्यालय कंचनपुर स्थित क्वारंटाइन सेंटर में सांप काटे से एगो 7 बच्छर के लड़का के मौत हो गया। गया के सदर एसडीओ इंद्रवीर कुमार अपन पदभार ग्रहण कर लेला। और कुछ खेल के समाचार। ऐसा खबर है कि आईपीएल दक्षिण अफ्रीका में करावल जा सका है, जेकर अभी दिन तय न होलक है। भारत दक्षिण अफ्रीका के साथे T20 के 3 मैच के सीरीज जल्दी खेल सका है। ग्रीम स्मिथ कहलका है कि गांगुली के बनावल जाए आईसीसी के चीफ। अब जहां तक मौसम के सवाल है, तूफान से जो गर्मी बढ़ रहा है वो आसमान में बदरी और बूंदा बूंदी होवे से तापमान नीचे गिर गया। यहाँ मौसम विभाग 3 दिन के अलर्ट जारी कैलक है। और चली चली अपने सभी से हाथ जोड़ के नहीं हो रहा है कि कोरोना से बचथिन, घर में रहथिन, बिना मतलब बाहर न निकलथिन। बड़ी जरूरी हो गई बाहर निकलथिन, बाकी मुंह और नाक पर मास्क लगा के सोशल डिस्टेंसिंग के पालन करथिन। और चले चले एक बार फिर से अपने सभी के भोले टनका के राम राम।